जय जगन्नाथ मु सुचित्रा मो यूट्यूब चैनल को समस्त को स्वागत। वीडियो को शेष पर्यंत देखिए, भल लगिले लाइक करेंगे, शिक्षक शिक्षयित्री बंधु मान को शेयर करेंगे। मो लिखिबारे बा कहिबारे किछि त्रुटि रुहे तेबे संशोधन निमंते कमेंट देबे। मो यूट्यूब चैनल को प्रथम सब्सक्राइब करि नथिले प्रथमे सब्सक्राइब करनियंतु। आसंतु 19/11/2025 बुधवार श्रेणी शिशुबाटिका 3 पई लेसन प्लान टी लिखिबा। प्रथम पीरियड 10:30 रु 11टा। सर्कल समय विकास दिग सामाजिक आवेगिक और नैतिक विकास। उद्देश्य अन्य शिशु मानक सहित मिसी खेलिबा आरंभ करिवो। सीजी हैला 3 येलो हैला सी 3.4। शिक्षण कार्य फुटबॉल खेलर वीडियो देखाई आलोचना करिवि। शिक्षण सामग्री हैला फुटबॉल। द्वितीय पीरियड 11:15 रु 11:45 मुक्त खेल विकास दिग शारीरिक विकास। उद्देश्य सुरक्षित और असुरक्षित स्पर्श मध्य पार्थक्य जानिबे। सीजी हैला 1 येलो हैला सी 1.6। शिक्षण कार्य असुरक्षित स्पर्श करुवा व्यक्ति दूरे रही आलोचना करी। शिक्षण सामग्री टैबलेट। तृतीय पीरियड 11:45 रु 12:45 संख्या और परिवेश ज्ञान विकास दिग बौद्धिक विकास। उद्देश्य 1 ठारू 9 पर्यंत संख्या को सानरू बड़ क्रम लिखिबे। सीजी हैला 8 येलो हैला सी 8.4। शिक्षण कार्य संख्या कार्ड दे 1 ठारू 9 पर्यंत सानरू बड़ क्रम सजाइबा सूचना देवी। शिक्षण सामग्री संख्या कार्ड। मान निर्धारण पर प्रश्न है शून्य स्थान पूरण कर। यही भाव में आप 1 2 तापर शून्य स्थान 4 5 6 तापर शून्य स्थान 8 9 एमती शून्य स्थान आप मझे मझे देवे पिला माने ताको पूरण करेंगे। चतुर्थ पीरियड 12:45 रु 1:15 कला और सौंदर्य बोध विकास दिग कला और सौंदर्य बोधर विकास। उद्देश्य कोलाज प्रस्तुत करेंगे। सीजी हैला 12 येलो हैला सी 12.1। शिक्षण कार्य रंगीन कागज को अठा दे गछ कोलाज प्रस्तुत करने शिखाइबी। शिक्षण सामग्री रंगीन कागज अठा। पंचम पीरियड 2 रु 3टा भाषा और साक्षरता विकास दिग भाषागत विकास। उद्देश्य ट ध्वनि चिन्हट करें। सीजी हैला 10 येलो हैला सी 10.1। शिक्षण कार्य ट अक्षर थिबा चित्र कार्ड गुड़ी को बाछिबा सूचना देवी। शिक्षण सामग्री हैला चित्र कार्ड शब्द कार्ड। मान निर्धारण पर प्रश्न है ट अक्षर तले गार दियो। यही आपन किछि शब्द देबे से माने ट अक्षर तले गार देबे। गछ टगर कटक पट बग चट जो शब्द रे ट थिबो सेई ट तले से माने गार देबे। षष्ठ पीरियड 3 रु 3:30 घर बाहर खेल विकास दिग शारीरिक विकास। उद्देश्य स्थूल मांसपेशीर विकास। सीजी हैला 3 येलो हैला सी 3.4। शिक्षण कार्य छोटी पारा खेलर नियम को बुझाई खेलाइबी। सप्तम पीरियड 3:30 रु 4टा विदाय समर कार्य। प्रथम पीरियड रु षष्ठ पीरियड जहाँ पाठ पढ़ी तार पुनः आलोचना करी। 19/11/2025 बुधवार श्रेणी प्रथम एफएलएन पर लेसन प्लान टी लिखा। प्रथम पीरियड 10:30 रु 11टा भाषा मौखिक भाषार विकास। प्रसंग बस यात्रार अनुभूति। उद्देश्य अनुभूति आधार में वाक्य कहे। येलो हैला ECL 1.4.1। शिक्षण कार्य बस यात्रार अनुभूति विषय आलोचना करी। से आवश्यक उपकरण होची टैबलेट। द्वितीय पीरियड 11 रु 11:45 भाषा डिकोडिंग और लिखन। प्रसंग मन बदलिला सप्ताह 18 दिवस 6 कार्य। उद्देश्य श्रवण कथन दक्षतार विकास हेब। येलो हैला ECL 1.4.8। शिक्षण कार्य मन बदलिला गपटी को कहबी। शिक्षण सामग्री हस खेल बही द्वितीय भाग। मान निर्धारण पर प्रश्न है कहार मन बदलीगला। भाषा कार्य पुस्तिकार सप्ताह 18 दिवस 6 कार्य। मान निर्धारण पर उद्देश्य आ कार हर्षईकार हर्षौकार मात्रायुक्त शब्द को से माने लिखिपारे पढ़ी पारे। शिक्षण कार्य है भाषा कार्य पुस्तिकार सप्ताह 18 दिवस 6 पृष्ठ 40 कराइबी। शिक्षण सामग्री है भाषा कार्य पुस्तिका मान निर्धारण फर्द। आपण यही मान निर्धारण कला बेलू को पिला माने केते मार्क पाउचंती आउ 1 मिनिट रे से माने केते पढ़ी पारुचंती से सबू को एक खाता करके लिखित भाव में रखिबे। तृतीय पीरियड 11:45 रु 12:30 भाषा पठन। प्रसंग बड़ बेलून। उद्देश्य मार्गदर्शी पठन। येलो हैला ECL 1.4.6। शिक्षण कार्य चित्र देखाई बड़ बेलून गपटी पढ़ाइबी। शिक्षण सामग्री हैला गल्प कार्ड। मान निर्धारण पर प्रश्न है बेलूनटी केउठी लागिथिला। चतुर्थ पीरियड 12:30 रु 1:15 गणित। प्रसंग मन बदलिला। उद्देश्य वियोग एकंक विशिष्ट वियोग करें। येलो हैला ILM 4.15। शिक्षण कार्य कार्यफर्द दे कार्य करने को सूचना देवी। शिक्षण सामग्री है जीके किट्र सामग्री। मान निर्धारण पर प्रश्न है वियोग कर
7 ରୁ 3 ଫେଡ଼ିବେ, 4 ରୁ 2, 5 ରୁ 2 ଗଲେ କେତେ, 8 ରୁ 4 ଗଲେ କେତେ, ଏଇଭଳି ସେମାନେ ବିୟୋଗ କରିପାରିବେ। ପଞ୍ଚମ ପିରିୟଡ଼ 2ଟା ରୁ 3ଟା ଗଣିତ କାର୍ଯ୍ୟ ପୁସ୍ତିକା ସପ୍ତାହ 18 ଦିବସ 6ର କାର୍ଯ୍ୟ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ସ୍ଥାନୀୟ ମାନର ଧାରଣା ପାଇବେ। ଏଲୋ ହେଲା ILM 4.9 ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟ ଗଣିତ କାର୍ଯ୍ୟ ପୁସ୍ତିକାର ସପ୍ତାହ 18 ଦିବସ 6 ପୃଷ୍ଠା 42 କରାଇବି। ଶିକ୍ଷଣ ସାମଗ୍ରୀ ହେଲା କାଠି, ବିଡ଼ା କାଠି। ମାନ ନିର୍ଦ୍ଧାରଣ ପାଇଁ ପ୍ରଶ୍ନ ହେଲା ଗଣି କରି ଲେଖ। ଏଇଭଳି ବିଡ଼ା କାଠି ଆଉ ଖୋଲା କାଠି ଆପଣ ଦେବେ, ପିଲାମାନେ ଗଣିକି ସେ ଶୂନ୍ୟସ୍ଥାନ ପୂରଣ କରିବେ। ଷଷ୍ଠ ପିରିୟଡ଼ 3ଟା ରୁ 4ଟା ପରିବେଶ ପ୍ରସଙ୍ଗ ମନ ବଦଳିଲା ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ପଶୁ ଓ ପକ୍ଷୀ ଚିହ୍ନଟ କରିବେ। ଏଲୋ ହେଲା IL 4.1 ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟ ପଶୁ ପକ୍ଷୀ ଚିହ୍ନଟ ଚିତ୍ର କାର୍ଡ଼ ଦେଇ ଚିହ୍ନଟ କରିବା ପାଇଁ ସୂଚନା ଦେବି। ଶିକ୍ଷଣ ସାମଗ୍ରୀ ହେଲା ଚିତ୍ର କାର୍ଡ଼। ମାନ ନିର୍ଦ୍ଧାରଣ ପାଇଁ ପ୍ରଶ୍ନ ହେଲା ଗୃହପାଳିତ ପଶୁମାନଙ୍କର ନାମ କୁହ। ପଞ୍ଚମ 19/11/2025 ବୁଧବାର ଶ୍ରେଣୀ ଦ୍ୱିତୀୟ FLN ପାଇଁ ଲେସନ ପ୍ଲାନ୍ଟି ହେଲା ପ୍ରଥମ ପିରିୟଡ଼ 10:30 ରୁ 11ଟା ଭାଷା ମୌଖିକ ଭାଷାର ବିକାଶ ପ୍ରସଙ୍ଗ ବସ୍ ଯାତ୍ରାର ଅନୁଭୂତି ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଅନୁଭୂତି ଆଧାରରେ ବାକ୍ୟ କହିବେ। ଏଲୋ ହେଲା ECL 1.5.1 ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟ ବସ୍ ଯାତ୍ରାର ଅନୁଭୂତି ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିବି। ଶିକ୍ଷଣ ସାମଗ୍ରୀ ଟ୍ୟାବଲେଟ୍। ଦ୍ୱିତୀୟ ପିରିୟଡ଼ 11ଟା ରୁ 11:45 ଭାଷା ଡିକୋଡ଼ିଂ ଓ ଲିଖନ ପ୍ରସଙ୍ଗ ଆମର ପର୍ବପର୍ବାଣୀ ଶ୍ରବଣ ଓ କଥନ ଦକ୍ଷତାର ବିକାଶ ହେବ। ପର୍ବପର୍ବାଣୀ ବିଷୟରେ କହିପାରିବେ। ଏଲୋ ହେଲା ECL 1.5.5 C ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟ ପର୍ବପର୍ବାଣୀ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିବି। ଶିକ୍ଷଣ ସାମଗ୍ରୀ ଚିତ୍ର କାର୍ଡ଼। ଭାଷା କାର୍ଯ୍ୟ ପୁସ୍ତିକାର ସପ୍ତାହ 18 ଦିବସ 6ର କାର୍ଯ୍ୟ ସମ୍ବର ବଞ୍ଚିଗଲା ଅନୁଚ୍ଛେଦ ପଢ଼ି ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଲେଖିବେ। ମାନ ନିର୍ଦ୍ଧାରଣ ଫର୍ଦ୍ଦ ପୂରଣ କରିବେ। ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟ ଭାଷା କାର୍ଯ୍ୟ ପୁସ୍ତିକାର ସପ୍ତାହ 18 ଦିବସ 6 ପୃଷ୍ଠା 108 କରାଇବି। ଶିକ୍ଷଣ ସାମଗ୍ରୀ ଶବ୍ଦ କାର୍ଡ଼ ଭାଷା କାର୍ଯ୍ୟ ପୁସ୍ତିକା। ମାନ ନିର୍ଦ୍ଧାରଣ ମମ୍ଭମ୍ଭ ଅକ୍ଷର ଥିବା ଶବ୍ଦକୁ ଗୋଲ ବୁଲାଅ। এইଭଳି ଆପଣ ଶବ୍ଦ ଦେବେ। କୁମ୍ଭାର, ଡିମ୍ବ, ଗମ୍ଭୀର, ଶିମ୍ବ এইଭଳି ଅନେକ ଶବ୍ଦ ଆପଣ ଦେଇପାରିବେ। ପିଲାମାନଙ୍କୁ ସୂଚନା ଦେବେ ଯେ ମ ଭମ୍ବ ଯୁକ୍ତାକ୍ଷର ଯେଉଁ ଶବ୍ଦରେ ଥିବ ସେହି ଶବ୍ଦରେ ଗୋଲ ବୁଲ। ତୃତୀୟ ପିରିୟଡ଼ 11:45 ରୁ 12:30 ଭାଷା ପଠନ ମୟୂର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ମୟୂର ଚିତ୍ର ବିଷୟରେ କହିପାରିବେ। ଏଲୋ ହେଲା ECL 1.5.7 ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟ ମୟୂର ବିଷୟରେ କହିବା ପାଇଁ ସୂଚନା ଦେବି। ଶିକ୍ଷଣ ସାମଗ୍ରୀ ଚିତ୍ର କାର୍ଡ଼। ମାନ ନିର୍ଦ୍ଧାରଣ ପାଇଁ ପ୍ରଶ୍ନ ହେଲା ମୟୂର କେଉଁ ଦେବତାଙ୍କର ବାହନ ଅଟେ। ଚତୁର୍ଥ ପିରିୟଡ଼ 12:30 ରୁ 1:15 ଗଣିତ ସମାନ ଭାଗରେ ବାଣ୍ଟିବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ସମାନ ଭାଗରେ ବାଣ୍ଟି ପାରିବେ। ଏଲୋ ହେଲା ILM 5.18 ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟ ବିଭିନ୍ନ ସମସ୍ୟା ମାନ ଦେଇ ସମାନ ଭାଗରେ ବାଣ୍ଟିବା ବୁଝାଇବି। ଶିକ୍ଷଣ ସାମଗ୍ରୀ ହେଲା ବୋତାମ। ମାନ ନିର୍ଦ୍ଧାରଣ ପାଇଁ ପ୍ରଶ୍ନ ହେଲା ଗୋଟିଏ ଝୁଡ଼ିରେ 18ଟି ଆମ୍ବ ଥିଲା। 6 ଜଣ ସମାନ ଭାଗ କରି ଆମ୍ବ ନେଲେ ତାହେଲେ ଜଣକୁ କେତୋଟି ଆମ୍ବ ମିଳିବ। ପଞ୍ଚମ ପିରିୟଡ଼ 2ଟା ରୁ 3ଟା ଗଣିତ କାର୍ଯ୍ୟ ପୁସ୍ତିକା ସପ୍ତାହ 18 ଦିବସ 6ର କାର୍ଯ୍ୟ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଗୁଣନ କରି ଗୁଣଫଳ ନିର୍ଣ୍ଣୟ କରିପାରିବେ। ଏଲୋ ହେଲା ILM 5.17 ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟ ଗଣିତ କାର୍ଯ୍ୟ ପୁସ୍ତିକାର ସପ୍ତାହ 18 ଦିବସ 6 ପୃଷ୍ଠା 117 କରାଇବି। ଶିକ୍ଷଣ ସାମଗ୍ରୀ GK କିଟର ସାମଗ୍ରୀ। ମାନ ନିର୍ଦ୍ଧାରଣ ପାଇଁ ପ୍ରଶ୍ନ ହେଲା 3ଟି ଅଟୋର କେତୋଟି ଚକ ଅଛି। ସେମାନେ କହିବେ ଗୋଟିଏ ଅଟୋରେ 3ଟି ଚକ ସେଇଭଳି 3 3 ଗୁଣିଲେ 9 ବୋଲି ପିଲାମାନେ ଜଣାଇବେ। ଷଷ୍ଠ ପିରିୟଡ଼ 3ଟା ରୁ 4ଟା ପରିବେଶ ପ୍ରସଙ୍ଗ ଆମର ପର୍ବପର୍ବାଣୀ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ନିଜ ଗାଁରେ ପାଳନ କରୁଥିବା ପର୍ବପର୍ବାଣୀ ବିଷୟରେ କହିପାରିବେ। ଏଲୋ ହେଲା IL 5.3ର B ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟ ତୁମ ଅଞ୍ଚଳରେ ପାଳନ କରାଯାଉଥିବା 2ଟି ପର୍ବପର୍ବାଣୀର ନାମ କୁହ। ଶିକ୍ଷଣ ସାମଗ୍ରୀ ହେଲା ଚିତ୍ର। ମାନ ନିର୍ଦ୍ଧାରଣ ପାଇଁ ପ୍ରଶ୍ନ ହେଲା ତୁମେ ପାଳନ କରୁଥିବା ପର୍ବପର୍ବାଣୀର ନାମ ଲେଖ। এইଭଳି ଭାବେ ଆମର ଶିଶୁ ବାଟିକା 3 ପ୍ରଥମ ଓ ଦ୍ୱିତୀୟ ପାଇଁ FLNର ଲେସନ୍ ପ୍ଲାନ୍ଟି ଲେଖା ହୋଇଗଲା। ମୋ କହିବା ଶୈଳୀ ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ ତାହେଲେ ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ, କମେଣ୍ଟ ଦେବେ। ମୋ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲକୁ ପ୍ରଥମରୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନଥିଲେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ। ଧନ୍ୟବାଦ।